जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो लाइक करिए, इते माहौल पता ला, वो डाला, हाँ। आज ओ संगवारी हो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। हमर आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, अभी हमन हा सब्जी बनाए के तैयारी चलत हे और मैडम जी हा ए तरफ बैठे संगवारी हो। हम लइका मन खेलत हे, नोनी हरे, और मैं अभी भांटा चुनत रहे संगवारी हो, तलवा भांटा बनाए बर, तले वाला। और ये हरे आलू संगवारी हो, ला अभी काटहूँ, अभी छीलत हूँ एमा। ये हमार घर के सरपंच पहुँच गए। पापा बलावत कहात हो, वही दे पापा। तो अभी प्याज वगैरह काटबो संगवारी हो। ये प्याज, ए तरफ टमाटर हवय। सब्बो भांटा ल नइ काटत हन संगवारी हो, काबर जादा हो जही ना, आधा किलो भांटा हरे, तेला रख देथन। इतने काटे में चार फाती वाला बनावत हन संगवारी हो दे। अभी कटिंग फिटिंग चलत हे। कैसे नोनी? नोनी, गाना गाथस ना तेहा? का गाना गाथस? एती आ ना, एती आ ना। चल, जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। हमन हा अभी खेलत हन। खेलत हन। अब पकलू कहाँ जात बला के लाबे हो? चल बोल। तो संगवारी हो, हमर घर अभी खाना पीना बने नहीं है। जा बलाबे बेटी। तो अभी हमन संगवारी हो किराया के घर में रहिथन, ओकर नाम से मैं भी कुछ कुछ करन लाग देथव संगवारी हो, काबर कहीं तो जाना नहीं रहा है, ओकर नाम से मैं भी सब्जी वगैरह काट देथव। मैडम अभी पानी वानी भरिस हवय ड्रम व्रम में, अभी खाना वाना बनाए के तैयारी चलत हे। ओकर बाद मोर 2 बजे ड्यूटी लगे हे, 2 बजे मैं ड्यूटी जाहूँ संगवारी हो। आप मन ले एक आध दिन ड्यूटी के ब्लॉग वीडियो देखाहूँ संगवारी हो, मैं कहाँ काम करथँव, का काम करथँव ओला भी आप मन ला एक आध दिन जरूर देखाहूँ। और एक पकला आगे। जय जोहार संगवारी हो, कह दे बेटा। जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो लाइक करिए। अरे का धरे हस? कुल्फी। हैं? कुल्फी। कुल्फी। चल गाना गा दे बेटा। गाना गा दे बेटा। कती दे वेदन सीतम इते माहौल पता ला वो डाला हाँ आसमां। तो संगवारी मन ह तोल देखत हे। ओ संगवारी हो। कौन देख ना? ये आए। पकलू हो। ओ संगवारी हो। हाँ, चलो जी नाच दो। संगवारी मन ला देखा दो जी। आने गाना गान बेटा। आने गाना रे। ए तरफ के टमाटर मन उतना अच्छे नहीं रहा संगवारी हो, पूरा दो नंबर ही टमाटर हरे मन। गांव के टमाटर बहुत जबरदस्त रहिथे, बहुत स्पेशल रहिथे, पूरा देसी टमाटर। ये टमाटर मन ना पूरा हाइब्रिड हरे संगवारी हो, बहुत बेकार आथे। अउ ए तरफ ना 1 किलो दिही ना, तो दूसरा कांटा में तौलबे तो 1 किलो नहीं रहा संगवारी हो। अउ कुछ बोल भी नहीं सकच, का है यहाँ बोलबे झगड़ा लड़ाई हरे, ओकर नाम से ना कुछ बोल भी नहीं सकच ना। काहे 1 किलो तौल के दिही, लेकिन कम से कम 100 ग्राम, 200 ग्राम कम ही रहिथे। हमन काबर कि तौल के दूसरा कांटा में देख चुके हवन हमन ह, कुछ भी सब्जी ले बिल्कुल कम ही रहिथे। पूरा कांटा मार के देथे संगवारी हो। अउ गांव बहुत शुद्ध, गांव तरफ एकदम शुद्ध टमाटर मिलथे। बारी वाला देसिया टमाटर बहुत अच्छा लगथे, ओला कच्चा भी खा सकता है। एला अइसे खाबे ना, अच्छा नहीं लगे संगवारी हो। ऊपर से मस्त दिखथे, लेकिन अंदर से खराब रहिथे। ताजा नहीं रहा। गांव के टमाटर मन एकदम लाल रहिथे, चूस लाल। यहाँ के लाल नहीं रहा, अंदर के मन बहुत एकदम बड़े बड़े बीजा रहिथे, बीजर्रा। तो देखो संगवारी हो, एक तरफ के टमाटर मन ना हरापन रहिथे, देखो अंदर में हरियर हरियर रहिथे, लाल नहीं रहा। रसदार नहीं रहा। सोखवा, सोखवा। सोखवा है, वो खराबे रहिथे पूरा। संगवारी हो, हमन ह बाहर म रहिथन, एक ठो रूम म रहिथन, एक ठो रूम म हमला पूरा गुजर करना पड़थे। यही खाना पीना, यही सोना बसना, हर चीज एक ठो रूम म संगवारी हो। आप मन तो खुदे जानते हव, काबर कि बाहर के रूम वइसने होथे, किराया के रूम संगवारी हो, किराया के रूम भी रेट ज्यादा अउ एक छोटे से रूम रहिथे। ना कोई सुविधा नहीं है संगवारी हो यहाँ, ना बोर वोर वगैरह नहीं है। पानी भरे बर रूम मालिक के घर में जाथन अउ नंदिया नल नहीं ना बेटा, अउ नंदिया नल पानी आथे संगवारी हो, ओला ना पूरा यूज करे लगथे। पहले चड्डी पहिनते हैं, तब सबके वीडियो बना। हाँ बेटा, पहिन पहिली। इसमें नहीं रहे जी। नंदिया नल के पानी भी 1 घंटा, 1.5 घंटा चलथे, वो भी संगवारी हो पानी नहीं पिए। पानी के लिए झगड़ा लड़ाई हो जाथे कभी कभी। तो सब ला झेले पड़थे संगवारी हो, बड़ समस्या हे। ऐसे कर। कहाँ बोतल, कहाँ बोतल होती हो जा रहा है, बोतल के पीछे। ठीक है संगवारी हो, मिलथन आप मन ला अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।